सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज एड्स दिवस है। लाइलाज बीमारी जानकारिये एकर बचाव है। भाई बहिन एड्स से बच के रहिया। कल एमवीए माने महाराष्ट्र विकास अघाड़ी पार्टी के मुख्यमंत्री उद्धव ठाकरे सदन में विश्वास मत हासिल कर लेलक। विश्वास मत के पक्ष में 169 वोट पड़ल, जबकि बहुमत साबित करे लेल 145 वोट के जरूरत हल। सदन में एआईएमआईएम के 2 सदस्य, सीपीएम के 1 सदस्य और एमएनएस के 1 सदस्य वोटिंग में हिस्सा न लेलक। विपक्षी भाजपा के सदस्य रन छोड़ के भाग गलन, जेकरा चलते विश्वास मत के विपक्ष में एको वोट न पड़ सकल। आज होए महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष के चुनाव। एमवीए के उम्मीदवार कांग्रेस के नाना भाऊ पोटले हथन, जबकि विपक्षी भाजपा के उम्मीदवार किशन कोठरे हथन। अगला हफ्ता तक हो सका है उद्धव ठाकरे मंत्रिमंडल के विस्तार। एगो सूत्र के मुताबिक मंत्रिमंडल में 16 मंत्री शिवसेना से, 15 मंत्री एनसीपी से और 12 मंत्री कांग्रेस से बनतन। उप मुख्यमंत्री के पद एनसीपी के नेता अजीत पवार के भेटाए अभी ई बात में संशय है। पड़ोसी राज्य झारखंड में पहला चरण के चुनाव संपन्न हो गए। पहला चरण के चुनाव में 64.12% वोट पड़ल। छिटफुट घटना के छोड़ के चुनाव शांतिपूर्ण रहा। सवेर ही गुमला में नक्सली सभे एगो पुलिया उड़ावे के कोशिश कैलक। वोटिंग के दरमियान पलामू के एगो बूथ पर कांग्रेसी नेता के एन त्रिपाठी अपन हाथ में रिवॉल्वर लहरौलन। तेलंगाना निर्भया कांड के खिलाफ हैदराबाद, दिल्ली, सिलीगुड़ी, अलीगढ़ सहित कैकन जगह पर विरोध मार्च निकालल गया। सभ्य कोई बलात्कारी सभे के फांसी देवे के मांग कर रहलन है। एनआरसी के खिलाफ गुवाहाटी में छात्र संगठन निकालन कैंडल मार्च। सियाचिन के 18,000 फुट के ऊंचाई पर बर्फीला तूफान आवे से भारत के 2 सैनिक शहीद हो गए। पटना में हेलमेट लगा के बेचल जा रहा है 35 रुपये किलो प्याज। प्याज खरीदे लेल बिस्कोमान के सामने लम्हर लाइन देखल जा रहा है। यही बीच लालू यादव अपन खास अंदाज में कहलन है, प्याजवा अनार हो गई बा। रूस कैलक टोपो एम मिसाइल के परीक्षण। रूसी सैनिक सभे मिल के गौलन भारत के एगो राष्ट्रीय गीत ऐ वतन ऐ वतन। ग्लोबल वार्मिंग के खिलाफ दक्षिण अफ्रीका के लोग सड़क पर उतरलन। हांगकांग में हिंसा जारी है। कल पेट्रोल बम से जहां तहां हमला करल गए। विरायतन नेत्र ज्योति सेवा मंदिरम राजगीर के पावा गांव में निःशुल्क नेत्र जांच शिविर लगा के 504 लोग के आंख के जांच गए। BPM public school Ramnagar Nawada में आयोजित करल गए आनंद मेला। गया जी में निकालल गए भगवान श्री राम के शोभा यात्रा। जेकरा में बड़ी संख्या में लोग शामिल होलन। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 292 के आयोजन करल गयल। ई काव्य संध्या सम्मेलन के पूर्व सभापति गोवर्धन प्रसाद सदय के समर्पित हल, जिनकर कल दूसर का पुण्यतिथि है। ताजियती नाट्या मुशायरा मरहूम शेरो अदब तिमाही रंग के संपादक जनाब शान भारती के बजमे राही के तरफ से अर्पित कयल गेल श्रद्धांजलि। मिर्जा गालिब कॉलेज के प्राचार्य प्रोफेसर अरुण कुमार प्रसाद के देल गेल भावभीनी विदाई। और खेल के समाचार में ऑस्ट्रेलियाई खिलाड़ी स्टीव स्मिथ सबला तेज 7000 रन बनौलन। वो 7000 रन 126 पारी में बना के नया रिकॉर्ड स्थापित कैलन। पाकिस्तान के खिलाफ डे एंड नाइट मैच में ऑस्ट्रेलिया के वार्नर खेलन 335 रन के मैराथन पारी। और जहां तक मौसम के सवाल है, जनवरी महीना आ गया, अभियो वो ठंडा न गिर रहा है जब पिछला साल के पिछला साल के पिछला साल गिरल है। ठंडा गिरा, अपने सभे बच के रहते थे। और अंतिम में चली चली एक बार फिर से सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम।